राम राम सियनहा। राम राम। के साल होत तोला, के साल होत हे? 93 होवत हे। अच्छा, का नाम हो तोर? परदेसी। कोन गाँव रथस? लचकेरा। अच्छा, ये चिरई मन ह कब से बइठत हे, कदे कदे पेड़ में बइठत हे? वो ह हमर जनम होइस हे, जानत हन नहीं, तब के आवत हे, वो ह सियान पैकी के। तो अभी तक बइठत हे? हाँ, अभी तक। आप नानचुन रहे हो तब के बइठत हे? पूरा। हाँ। तो वो समय मार के खाओ कि नहीं खाओ मार के? मार के खातिन नहीं, ये गांव में बस्तिस नहीं। हाँ। ऐसे का? हाँ, अब बड़े बड़े झाड़ रहिस हे, हाँ, हाँ। सब झाड़ मन ह सिरा गे। अब वो ह छोटे छोटे ये दे बमरी, ये पीपर ह तो ये हाल के गा। तो पूरा गांव भर बइठे हे ना? हाँ, आज से 100 साल पहले। ये करा बड़े जान पीपर रहिस हे। हाँ, हाँ। बंटवारा के नाम से। हाँ, हाँ। हाँ, ये पीपर ह बड़े जान रहिस हे, ये में बइठत रहिस हे। हाँ, हाँ। अभी वो दे स्कूल में बइठत हे। अच्छा, स्कूल में बइठत हे। तो स्कूल में बइठत हे, लइका मन ला पढ़े वढ़े बर डिस्टर्ब नहीं हो? नहीं होय, नहीं होय। नहीं होय? वो अपन अपन जगह में बइठथे। हाँ, हाँ। अउ वो मन अपन जगह में बइठे हे। अच्छा, तोर सेनहिन हावे नहीं? नहीं हे? नहीं हे। अच्छा, तो का का करत हस ते? बेटा मन कर रहा बेटा मन करत हस। राम राम। राम राम।